मोर से जो भी गलती होही, मोर छत्तीसगढ़ के जनता से मैं माफी चाहत हूँ। जो करे हे ना, तेला आप बोला, ठीक है, मैं कुछ नहीं करे हूँ। जय जोहार संगवारी हो, हमन बात करबो किशन सेन हर पूनम साहू के अलावा और एक ठन लड़की से शादी करके ओके धोखा दे चुके हे। अथवा हमन बात करबो किशन सेन हर एक नहीं, दो नहीं, तीन तीन ठे बच्चा के बाप हवे का। तो आवा जानथन पूरा बात। अगर आप मन के अइसे छॉलीवुड एवं छत्तीसगढ़ के बारे में नवा नवा वीडियो के तड़कता भड़कता खबर चाहिए तो सीजी के खबर यूट्यूब चैनल में वीडियो देखते रहा। तो आवा जानथन हमन पूरा बात, आखिर किशन सेन के काली सच्चाई का हे। अगर संगवारी मन हमन किशन सेन के बारे में बात करन तो ओहर छोटे बड़े ला लेके बहुत बड़े गलती करत जावत हे अउ अपन जाल में ओहर खुद ही फंसत जावत हे। तो संगवारी मन, आप मन के लागत होही आखिर किशन सेन अपन जाल में खुद कैसे फंसत जावत हे। तो चला मैं आप मन के एगो काली सच्चाई के बारे में बतात हूँ। किशन सेन हर पूनम साहू के अलावा और एक ठन लड़की से शादी कर चुके रहिस, वो भी लव मैरिज वाला। तो वो लड़की से तलाकनामा होके पूनम साहू से वो शादी करे रहिस। सगा मन, मैं आप मन के एगो अनसुनी अउ सच्चाई वाला बात के बताए जात हूँ। किशन सेन हर एक नहीं, दो नहीं, तीन तीन ठे बच्चा के बाप हवे। ओकर दो ठन लड़का अउ एक ठन लड़की हे। तो आप मन के यकीन नहीं होत होही मोर बात ऊपर, भाई तोर बात ऊपर हमन कैसे भरोसा कर लेही। तो चला आप मन के कमेंट सेक्शन के जरिए आप मन के दिखाए अउ सुनाए के कोशिश करत हूँ। सोशल मीडिया में कमेंट के जरिए बोलिन हे, जैसे करनी वैसे भरनी। अउ किशन सेन के दो नहीं तीन बच्चा हे, दो लड़का अउ एक लड़की, वो भी लव मैरिज। पहले बीबी हर साहू हरे अउ दिखावा बर ओहर बेवफाई सॉन्ग बनाथे। खुद तो अपन बीबी ला धोखा दे हे अउ खुद तो धोखेबाज हरे अउ दूसर बर बेवफाई गाना बनाथे, ऐसे कह के ओमन कमेंट मन करिन हे। तो संगवारी मन, ये सब बात ला मैं पूरा यकीन के साथ तो नहीं कह सकत हूँ, काबर कि ये हर सोशल मीडिया के जरिए कमेंट करे गए हे, तो यार फेक भी हो सकत है अउ सही भी हो सकत है। तो मोके तो अपन अनुभव से लगथे कि ऐसे तो जरूर होए होही। अगर आप मन मोर अनुभव ला शक करत हा ना, तो आप मन के एगो वीडियो फुटेज के माध्यम से देखा सकत हूँ। किशन सेन हर अपन बच्चा से वीडियो कॉलिंग के माध्यम से ओहर बात करत रहिस। हाँ, वो बोल रही है। लेकर भाई इधर घुमा था तो दे। बोला था कि मोला मोर संग ओकर मोर जोड़ी देखे ल नहीं मिला। संगवारी हो, आप मन मोला गाली गलौज मत करो, जो करे हे ना, तेला आप बोला। तो संगवारी मन, आप मन के भरोसा नहीं होत होही कि किशन सेन हर ऐसे काम करे हे, तो आप मन के कमेंट सेक्शन के जरिए और एक ठन कमेंट ला आप मन के पढ़ के सुनावत हूँ अउ दिखावत भी हूँ। अगर संगवारी मन हम सोशल मीडिया के बात करन तो हमन के कई ठन खबर मिलत जात हे, तो कमेंट के जरिए ऐसे लिखिन हे, ये लड़की का कई बार शादी हो चुका है, ये लड़की की मामा गांव कोसमंदा, ये गांव आके पता कर सकत हा, ऐसे संगवारी मन कमेंट में लिखे गए हे। मैं इत्तेफाक के बात ला बोलत हूँ, लेकिन ये बात हर सच भी हो सकत है। मोर ख्याल से किशन सेन हर दो झन लड़की के जिंदगी तो बर्बाद करत हे, लेकिन ओकर साथ साथ तीन गो बच्चा के जिंदगी भी बर्बाद करत हे। और कमेंट के जरिए हमन के पता चलत हे कि पूनम साहू भी कई ठन शादी कर चुके हे, तो ओके भी एक बार जरूर सोचना रहिस। एकर बारे में आप मन के का कहना है संगवारी मन, पूनम साहू और किशन सेन के बारे में आप मन अपन राय ला कमेंट में जरूर बता के जाहू। अगर सगा मन ए बात के हमन बात करबो तो सिर्फ मैं एकले ए बात के रोस्ट नहीं करत हूँ, मोर जैसे और कई झन यूट्यूबर्स मन है जेमन एकर बारे में वीडियो बना चुकिन है कि किशन सेन के एक नहीं, दो नहीं, तीन तीन ठे बच्चा के बाप हवे, ऐसे कह के उन वीडियो बना चुकिन है। तो आप मन भी देख लो छोटा सा वीडियो क्लिप के झलक। किशन सेन लव मैरिज करे हे, वो भी जो पहली बीवी है ओकर, वो लव मैरिज करे हे, और वो भी साहू कास्ट के है, है ना। तो किशन सेन के एक नहीं, दो नहीं, पूरा तीन तीन ठो बच्चा है संगवारी हो। हमला तो अभी पता चलत है, है ना। और ओकर पहली जो बीवी रहिस, ओकर साथ में भी लव मैरिज हो, वो भी साहू कास्ट है। रही बात अभी भी पूनम साहू के साथ शादी हुई, वो भी साहू कास्ट। तो संगवारी मन, आप मन देखत हा ना, किशन सेन हर एक नहीं दो दो ठन लड़की से शादी करे है, ओमन से तलाकनामा करके ओमन के जीवन ला एक तरीका से कहे जाए तो नष्ट कर दिए है। ओकर साथ साथ एकर दो नहीं तीन ठे एकर बच्चा है, तो दो लड़का अउ एक ठन लड़की। ऐसे सोशल मीडिया में बहुत ज्यादा खबर फैले है संगवारी। अब यकीनन के साथ नहीं कह सकत हन, हमन तो खैर दूर दराज के ओकर नजदीकी के ना हन, पर असली बात का है एला तो हमन नहीं जानथन। अगर हमर से कुछ गलती होत होही तो ओकर बर मैं क्षमा चाहत हूँ। सगा मन, बता देवा आप मन के छोटे से वीडियो कैसे लगिस, अगर अच्छा लगिस तो लाइक कर देवा, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लेवा, काबर कि आप मन के छॉलीवुड एवं छत्तीसगढ़ के बारे में तड़कता भड़कता खबर डेली के डेली मिलते रहे। तो मोके मत भुलाओ, मैं हूँ तोर सीजी के खबरी। जय जोहार।